राजू। जी मालिक। स्प्राइट ला फ्रिज में डाल। ठीक है। हे प्रभु, ये क्या है? फ्रिज में डला गे मालिक। अरे क्या क्या करूं मैं इसका? एती आ तो। शाबाशी देबे का मालिक? दादा। अबे साले जोजवा, मोर फ्रेंड आथे, जा नवा कोल्ड ड्रिंक के बोतल ला, अउ सुन, ओकर गिलास में ना चुपके से दवाई ल मिला देबे, ताकि ओला पता नहीं चलना चाहिए। जी मालिक। बड़ा हरामी हो बेटा। अरे अभी तक कैसे नहीं आते? क्या माल है यार। अरे आ ना यार, आ ना, चल ना, बैठ ना। राजू, कोल्ड ड्रिंक लेके आ। हाँ मालिक। जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे। लगथे आज मालिक रोमांटिक मूड में हे। अच्छा। ठीक हस ना? A few moments later. चल यार, मैं घर जात हूँ, मोर तबीयत ठीक नहीं है। हाँ, ठीक है। मालिक, कैसे दवाई खाए के बाद भी बेहोश नहीं होइस? तोला कोन बोलिस बे, वो बेहोशी के दवाई है? अबे ओला खांसी धरे, तो दवाई खाय से नाटक करथे ना, तेकर सेती चुपचाप ओला कोल्ड ड्रिंक में मिला के दवाई ल खवाए हंव। टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी।